अबे भगवान बठूं रवाना हो गया। ध्यानदास जी महाराज के, बाबूजी बस, मामलो ठीक है थारे? भगवान जातोड़ा के राम जी कोनी आवे। ए भले थारा हरिचंद्र रा होणा, चाहे पांडवां रा होणा, ध्यानदास, बीरे भरोसे भूखा मरेलो, क्यों किंजोड़ करिया बैठो है, टेम मत है। गांवरा ने बुलाए। ध्यानदास जी महाराज के क्यों नी आवे? बीने लाज आई ना म्हारी थोड़ी घणी। बोले, कोनी आई लाज, कोई रे आई वे तो मने बता। ध्यानदास जी के पाछा आओ। ए पगां ई, फेरूं भूलां करां, याद आएगी। बुलाया भगवान ने पाछा ताली रे पीछे। अब लाटो लाटे ध्यानदास जी महाराज, बहुत मार्मिक बात बोलगा। कांई कह्यो है ध्यानदास जी महाराज के, मैं बताऊं म्हारो सांवरियो कीरे घर आयो और कित्ता सालां बाद में आयो। हाँ? सालां बाद में, हाँ, कित्ता बरसां बाद में आयो। बोले बताओ। अरे इंद्र आयो ओ गौतम के मेलां, अहिल्या रानी ने सराप दियो। भाई इंद्र आयो गौतम के मेलां, अहिल्या रानी ने सराप दियो। अरे तू पत्थर की बणी है पापणी, तू पत्थर की बणी है पापणी, उसमें भगवान जीवन दियो। ओए, ये विश्वास भरोसा म्हारी, भक्त जिणां रथ पूरेला। ओ पतरा की भेळा दी भगत री, पतरा की भेळा दी भगत री, कोई ना हाथ मन तारेला। इतना मती करो रे कल्पना, जुग डोंडी संसार कियो रे, जियो भाई। सत्यनारायण भगवान की। इंद्र आया गौतम रे मेलां, अहिल्या रानी ने सराप दियो, थूं पत्थर की बण जा पापणी, पड़ी पड़ी में पाछो प्राण दियो। इंद्र भगवान, गौतम ऋषि कुण हा? बजरंग बली रा नानो जी। गौतम ऋषि हनुमान जी रा नानो जी, अहिल्या ही हनुमान जी री नानी, अंजलि हनुमान जी री माता और पवन हनुमान जी रा पिता। तो सजनो, गौतम ऋषि रो नेम हो, सुबह री 4 बजती, हियाळो वे चाहे उनाळो वे, कूकड़ो बोलता ही ले धोतियो और गंगा जी स्नान करने वास्ते। डेली को नियम हो, कूकड़ो बोलते ही, पहले अलार्म घड़ियां कोनी, कूकड़ा की घड़ी होती, यार कूकड़ो बे टेम को, एक टेम को ही बोलतो, अबे तो हाइब्रिड होगा, दिन रा ही कूकड़ा करे। कोई लेणा कोई देणा, कुण बोले? कुकड़ियो बोले, कुकड़ियो। हाँ। हाँ, बिण टेम कूकड़ो बे टेम को नहीं, शिव बूढ़िया लोग कहता, भाग फाटी का बोलतो, पीला बादल हो जाता उण टेम। तो गौतम ऋषि ले धोतियो स्नान करने वास्ते डेली गंगा जी में जाता। एक दिन इंद्र की मति खराब होगी, बोलो 4 बजे कूकड़ो बोले स्नान करवा ने जावे, नी वे तो काले नकली कूकड़ो 1 बजे बोलाओ। यार आपां 1 बजे ओ हिनान करने निकली, यार आपां ईरा मेल छड़ जा। अब कूकड़ो बोले कुण? कूकड़ो बणने वाली टेक्निक चाहिए। ढेंकड़ियां तो कोई बण जा, कूकड़ा कुण बणे? जण जार पतो लगायो कि कूकड़िया कुण बणे, कि चांद कूकड़ो बण सके। जा इंद्र चांद ने कह्यो, चांद एक गळी काढनी पड़ी। बोले, कांई? काले तने 1 बजे कूकड़ियो। अब इंद्र राजा, कुण साहब? भाई, प्रिंसिपल रो कियोड़ो चपरासी ने करनो ही पड़े भाई, तने घंटी हातों पीढ़ी में बजाणी है, बजा, रोट कोण छूटी, तीजे पीढ़ी में करनी पड़ी। राजा हो। कियो थने काले 1 बजे गौतम रा महल बारे कूकड़ो बण बोलणो, बोले पक्का बोल जावां। अब चांद बण परो कूकड़ो, रात री 1 बजे ठोकी बांग, अर गौतम ऋषि री नींद जागी, ले धोतियो और गौतम ऋषि स्नान करने वास्ते निकल गया गंगा जी में, और अनु इंद्र महल चढ़ गया। गया गंगा जी में जार आगे गंगा माता निर्वस्त्र सूता, जार पाणी में हाथ घाल्यो और माता जी कह रे, बेटा बेगो घणो आयो गौतम? बोले मातेश्वरी, कूकड़ो बोले जणे रोजीना हूँ, आज ही कूकड़ो ही बोलियो। बोले बेटा हाइब्रिड, नकली कूकड़ो। बेटा तेरे में धोखो हो गयो, थारे घर में जाळ हो गई, चोरी वे है, पाछो जा। वो आलो आलो धोतियो लियोड़ा गौतम ऋषि रे उजड़ा आवे उठे। आगे आवे तो गेट रे बारला पाड़े चांद कूकड़ो बण्योड़ो बैठो। खैर गौतम जी ने ठा पड़ गई रे बेटो धोखेबाज बेरूपियो। ओ म्हारी नींद बेगी जगाई। खैर बी कूकड़े ने भगावणे वास्ते गोचो टेडियो तो कने हो कोनी, कांकरो भाटो तो हो कोनी, बी अंगोछियो बी धोतियो झाटको दियो, यार बे पाणी रा छांटा उण कूकड़े रे पांखड़ा माथे लागा। आज भी चांद रे माथे छांटा लागोड़ा, काळा काळा धब्बा दिखे ना। ए गौतम ऋषि रा बे झाटका ठोक्योड़ा, बी काळो मुंडो करियोड़ो, थारो काळो मुंडो। हाँ, बूढ़ा डोकरा ने कोई पोता पूछे, दादा, वो चांद माथे कांई है? दादो कहे, डोकरी बैठी खेड़ा रे हेठे, सरको काते। डोकरी पूछे, फैमिली में बैठी उठे। हाँ? अठे तो टंटेर भूखा मरे, उठे एकली कहूँ करे? है, ऊपर गोनो बांध्योड़ी डोकरी बैठी बैठी, ओ हो, ओ हो, गजबण चांद माथे चाली। और ऋषि को शराप लाग्योड़ो, काळो मुंडो करियोड़ो में। चांद रो मुंडो करियो काळो। अर गेट रे मांय गौतम ऋषि गया तो आगे आपरी 12 साल की बच्ची खड़ी अंजलि, हनुमान जी री माँ, बीने शराप दियो, जा थारे कंवारी रे, पुत्र वेला। बाप रो शराप लाग्योड़ो। उण समय बा हाथ जोड़ के, पिताजी गुनाह माफ करो, म्हारे कंवारी रे पुत्र वे ने मने दुनिया बोलण दे कोनी, कंवारी रे बेटो वे ने दुनिया मने कियां बोलण दे? पिताजी, आपरा वचन पाछा लेवो। बोले, बेटा, मुंडे मूं वचन निकळ गयो, ओ पाछो, शराप पाछो नी आवे, पण एक वरदान थने दे सकूं, जो थारे पुत्र जन्मेला, वो वीर पराक्रमी महावीर योद्धा जन्मेला। बे विया बजरंग बली, आज नांव है धरती माथे। वो थारे बेटो जलमी, लेकिन वो बेटो महावीर वेला, बहुत दुनिया में नाम कमावेला, दुनिया बीरी पूजा करेला। बेटी ने श्राप दियो। खैर वो इंद्र फिरतो गनारस वाळो फिरे ज्यूं मेळा में, मेल में अटके तो भी निसंडिया लादी कोनी, जिते तो लारा आई गया, वो फिरे बैठो है, हेंठा बेचण वाळो फिरे ज्यूं ही जाटा। यार, काकू आई गया। अने बीने टेक्यो शराप, जा 12 कोस में और 12 मास में हरीको नी भरेला। आज रूण में बरसात, ददवाड़ा में छांटा ही कोनी, नौका में गिड़ा पड़गा, भाटिया टाणी में चौपो ही कोनी। ये हकीकत, ई खेत में निनाण करे, पेलोड़ा में बरसात बरे। एक गाय रो हिंगड़ो हुकोड़ो, बी गाय रो हिंगड़ो दूजोड़ो आलो। ओ भगवान इतो फरक राख दियो, ऋषि रो शराप लाग्योड़ो। 12 कोस में 12 मास में हरीको नी भरेला। ठोक दियो शराप, जा भली कितनी टूंटिया खोल तू। और शराप दियो आपरी पत्नी अहिल्या ने, बा झरोखा में खड़ी मोरू बाई, जा भाटा की बण जा, पाषाण की वे जा, पत्थर की बण जा। अरे बा हाथ जोड़ के, पतिदेव, हगळा ने लमरोई दिया, मने भेळी ले ली। मैं थोड़ी कियो ने कूकड़ा बणने को, मने क्यों भेळी लेओ, मने क्यों भाटा री बणाओ? बोले, मुंडा मूं वचन निकळ गयो, तो पतिदेव मैं भाटा री वेड़ी कता साल पड़ी रहूंला, मारो उद्धार, मारी मुक्ति, मारो मोक्ष कद वेला? बोले, मार्ग में भाटा री पूतळी बण्योड़ी पड़ी रेवेला, रामचंद्र जी इणी मार्ग हूं पाछा अयोध्या जावेला, बांरी चरणां री रंज थारे माथे लागेला, जण थारी मुक्ति, जिते थने मार्ग में पूतळी बण्योड़ो पड़्यो रहणो पड़ी। कि ठीक है, आछो आचार घालियो तो इता सालां रो। कोई किंदे, कोई एवाळ आवे, यार कोई कापी खा सके। साहब कहवे कि इता साल तक अहिल्या भाटा री पड़ी रियोड़ी, जिरे में रामचंद्र जी रे चरणां री रंज लागी, अर बा अहिल्या पाछी स्त्री बणी। जण बो केवटराज राम जी रा पग धोया, कियो बाबूजी, भाटा री पूतळी ने लुगाई बणाई, मारी नाव ने लुगाई बणा दी, दो दो राखूं कठे। हाँ, एक ही तो खर्चो खावे, टिकिया ना पाना लावणा दोरा ने। जण देनदास जी महाराज कहवे कि जको धणी भाटा री पूतळी में प्राण घाल सके, बीने 2 दिन का टीकू में प्राण घालता काई लाज आवे काई? दाणा लियाओ, धकला गरु खोटी मत हुओ। भगवान कियो रे बेटा, यादगिरी तो वाह भाई वाह, वाह रे देनदास, धन्यवाद थाने, थारा भगत ने और थारा गुरुदेव ने, इतनी यादगिरी थने। बोले हाँ। अब देनदास जी ने ठा पड़ गई, बेटो साधु और 4 घंटा विया डांडी घाल दी घर पीछे, और साधु झोली मांगण वाळो तो ओ झोली फेरबाळो महाराज कोनी, दाणा रो भूखो, दाणा रो भूखो वेतो तो पूरा गामू फेरी मांग लातो, कणुको नी लायो न छाती मारी। ईरो मतलब आ कोई मामलो दूजो है। देनदास जी महाराज आव देख कोई ताव, लब दती रा नेड़ा जाय परान भगवान रा दोनों पग हेठा झेल लिया, हेठा झेल परान रीस खा परान केवे, ब्राह्मण देवता, के तो थारो असली रूप बताओ, नीतर टीकू रे जोड़े एक स्लीपर खाली पड़ी है। अब मैं वेगो गळा ताई कायो, यार बाईला रे दियोड़ी ताजो आरो, अब मैं बे सहन नी वे मने। और बसोलो पड़ियो मेरे कने, अब टीकू रे जोड़े थाने हुआणो है। देनदास जी महाराज इतनी करुणा भरी पुकार करी, क्रोध भरी बात सुणी, भगवान मन में विचार करियो रे, ओ छेती नाख सके गुटिया। उण समय देनदास जी महाराज ने भगवान केवे, देना ऊपरे देखो। ज्यूं ही ऊपरे देखे तो चार भुजा रा नाथ विष्णु भगवान। बोले विष्णु भगवान की। देखो सच्चाई में भगवान हाजरा हजूर। भगवान देनदास जी रे घरे, देनदास जी महाराज के हटके टीकू ने बैठो करो, भूख करड़ी लागी है। इतनी बेगी भूख लागी? बोले हाँ, दर्शन की भूख अब मिटी है, अब मने पेट वाली भूख लागी है। टीकू ने बैठो करो प्रभु, मने अबे भोजन करनो है। देनदास जी महाराज कहना है। भगवान केवे, देनदास, टीकू ने जीवतो घर में कोनी करूं। थने ध्यान है गांव रा जातोड़ा काई केर गया कि थारो भगवान आवे जण माने हमचार करजे। बस्ती ने कियां ठा पड़ेला थू भक्ति करी जण भगवान घरे आया। गांव में कियां ठा पड़ेली थारी भक्ति में सच्चाई है जण भगवान आया। बजा ढोल नगाड़ो दे, गांव में हेलो कर, यार गुआड़ के बीचे हाल, बठे चौक में थारा बेटा ने जीवतो करूं, ताकि थारी भक्ति री वाह वाह वे, दुनिया थने नाव अमर नाव हो जाए, थारो जय जयकार करी, पीढ़ियां थने याद करी। बजायो ढोल नगाड़ो दियो, डाको दियो, डाको, डाको। हाँ, हाँ। इतो ही थोड़ो दियो, थारे जेड़ा ऊंगाई उठ बैठा तो इठे भी दे दी। हाँ, बाण्या पाण की गुद्दी में हाथ फेर डाको। हाँ। हाँ। वाह करो। मारे ददवड़ा री पेऊ। अबे बजायो ढोल, करियो गाऊ ने भेळो, गिया चौक रे बीचे। भजन और कांई है भाई। ददवड़ा री पेऊ कुम्हार री दुकान राम पेऊ खाली पड़ी है। अबे भगवान देनदास जी महाराज रा बेटा टीकम जी महाराज ने गोदी में लिया है। भरे चौक रे बीच में देनदास जी महाराज रा पुत्र टीकू जी महाराज ने भगवान माथा माथे हाथ धरियो, देखो भगत के वश में है भगवान। उण समय देनदास जी महाराज, कांई देनदास जी महाराज भगवान रा हरिगुण गावे, ए प्रभु, मारे थे मोड़ा आया, तो बे भगतां रे थे इत्ता बेगा गिया, मारे में बेरे में थे अंतर क्यों राख्यो? चार बातां बतावे देनदास जी। टीकू जी महाराज रा पिताजी भगवान ने कहने लागा, अरे जाणी संवरा, अरे जाणी रे पिछाणी, थारी माया अजब निराळी रे। जाणी संवरा, जाणी पिछाणी, माया अजब निराळी रे। और अरे कलरू गाम में पेड़ो फूटियो, पांचू तेली रे घर घाणी रे। कलरू गाम में पेड़ो फूटियो, पांचू तेली घर घाणी रे। अरे कर्मा भाई रो खायो खिचड़लो, कर्मा रे भाई रो खायो खिचड़लो, दियो दाबड़ो ताणी रे। जाणी संवरा, जाणी पिछाणी, माया अजब निराळी रे। और नेमा छींपा रे घर छपरो रे छायो, लक्ष्मी रो जूणी खजाणी रे। अरे पांडवां री गाड़ी चलाई, ओ पांडवां रो रथड़ो हाक्यो, हाथ में लीवी रे पिराणी रे। जाणी संवरा, जाणी पिछाणी, माया बड़ी वो निराळी रे। जो कोई दावे साची प्रीति, जो कोई दावे साची प्रीति, तन मन थारी लगावे सांवरियो, भीड़ भगत री आवे। अरे भाई, ओपी खुड़बुड़ा, ओपी खुड़बुड़ा, अरे शौकीन, अरे शौकीन। भगवान किरे घर आया? ओ बड़गाम में देनदास जी हरि से हेती लगावे रे। बड़गाम में देनदास जी हरि से हेती लगावे रे। अरे मुआ पुत्र ने करायो जीवतो, मुआ पुत्र ने करियो जीवतो, पण बिरामण आवे रे। भीड़ भगत री आवे सांवरियो, भीड़ भगतां री आवे रे। अरे कलरू गांव में परसों जी खाती पेड़ो जोर पुटावे रे। अरे पेड़ा में सोना री मेका, पेड़ा में सोना री मेका, केसर तिलक लगावे रे। भीड़ भगत री आवे सांवरियो, भीड़ भगत री आवे रे। अरे भाई विश्वकर्मा, अरे विश्वकर्मा। और भगवान कठे आया? अरे लांबा जाटान में सेवादास जी नाडी नीमली जावे रे। अरे पावणी नाडी पर दर्शन दीना, पावणी नाडी पर दर्शन दीना, निद्रा दूरी भगावे रे। भीड़ भगत री आवे सांवरियो, भीड़ भगत री आवे रे। टालनपुर में सुख सारण जी, हरि सूं हेत लगावे रे। टालनपुर में सुख सारण जी, हरि से हेत लगावे रे। अरे गांव गोटण री प्याऊ रे माथे, अरे गांव गोटण री प्याऊ रे माथे, हर जी ने राम मिलावे रे। भीड़ भगतां री आवे सांवरियो, भीड़ भगतां री आवे रे। और गांव बायड़ में चेला राम जी, लग ज्यूं लगनी लगावे रे। गांव बायड़ में चेला राम जी, लग ज्यूं लगनी लगावे रे। अरे जालम शरणे सुजान जसि गावे, जालम शरणे सुजान जसि गावे, राम भजे सुख पावे रे। भीड़ भगतां री आवे सांवरियो, भीड़ भगतों री आवे रे। जो कोई गावे 82 के सामळ, गुण गोविंद रा गावे रे। दीनदास जी री सुणी भोलामणी, पाप सारा झड़ जावे रे। दीनदास जी री सुणी लामणी, पाप सारा झड़ जावे रे। दीनदास जी री लावणी ने बख्शो जी खाती गावे रे। दीनदास जी री लावणी ने संत बख्शो जी खाती गावे रे। भीड़ भगतां री आवे सांवरियो, भीड़ भगतां री आवे रे। गुरुदेव कवे रे सुतोड़ा जागो, सुतोड़ा जागो, राम जी रा भजनां सूं कांई भागो, भागो। अरे राम जी बणायो थने मिनख फूटरो। हाँ, राम जी बणायो थने मिनख फूटरो। करमां से, करमां से मती बण तू कागो, कागो। राम जी रा भजनां सूं कांई भागो, भागो। ओ जी रे बीरा म्हारा लेवो रे, लेवो रे, ले ले रे, ले ले, ले ले। राम जी रो रे नामी, हीरो चुगे नी हरि नाम रो, हीरो चुगे नी हरि नाम रो, मोती चुग ले हरि नाम रो रे। ए जी। बोलो संत श्री शिरोमणि दीनदास जी महाराज की, बोलो संत परसराम जी महाराज की।